वजन घटावे खातिर सेमाग्लूटाइड के फायदा अवरी नुकसान का एकर कवनो दुष्प्रभाव होला। सेमाग्लूटाइड एगो दवाई है जवन प्राकृतिक हार्मोन GLP-1 के नकल करे के तरीका से बनावल गईल बा। इ दवाई इंसुलिन के उत्पादन बढ़ावेले, भूख कम करेले अवरी पाचन के दर के धीमा करेले, ऐसे वजन घट जाला। हालांकि ए दवाई के सेवन से पहले एकर फायदा अवरी नुकसान के देखल जरूरी बा। फायदा शोध में कहल गईल बाकी सेमाग्लूटाइड से कुछ मामला में शरीर के कुल वजन में 15% कमी हो सकता। इ मुख्य रूप से एगो एंटीडायबिटिक दवाई है जवन शरीर में इंसुलिन के उत्पादन बढ़ा के ब्लड शुगर के स्तर में सुधार करेला। सेमाग्लूटाइड मेटाबॉलिज्म में सुधार करेला, जवन की दिल के नुकसान के खतरा कम करे में मदद करेला। वजन घटावे के सर्जरी के बेहतर विकल्प साबित भइल बा। नुकसान सेमाग्लूटाइड के आम दुष्प्रभाव मतली उल्टी, कब्ज अवरी दस्त होखेला। इ दवाई महंगा बा आ बीमा से एकर वसूली तय नइखे। लंबा समय तक इस्तेमाल खातिर एकर सुरक्षा अभी तक तय नइखे भइल, काहे कि लंबा समय तक इस्तेमाल पर एकर असर देखे खातिर अवरी शोध के जरूरत बा। एकरा खातिर वजन घटावे खातिर स्वस्थ भोजन के आदत अवरी ए दवाई के संगे व्यायाम के जरूरत होखेला। एह दवाई के पर्चे के जरूरत होला काहे कि सबका सूट ना करे।